अर आखिरी में जी वा काकड़ू तो बेच दी मेरी दुराणी आई थी जो, मैं तो मेरा बेच दी? बेचण ने के सामान है वो? हाँ जी, बेच दी। को अपनी माँ को फोन पे किसी और के साथ बात करते पकड़ा और इस बात पे बात बिगड़ गई और माँ ने जो है बेटे की धुनाई कर दी। 14 साल। तो भाई, कुछ दिन पहले यो मामला तो हमने संसार क्रांति पर देख्या, यानी कि एक 14 साल का बच्चा जिसने अपनी माँ को रात ने फोन पर किसी और के गेल बात करते पकड़्या, तो इस बात के ऊपर बवाल हो गया। यानी कि जो छोरा था 14 साल का, उसका बाप ने ये बताया कि भाई, उसके बदले में उसकी माँ ने उस 14 साल का बच्चे की पिटाई कर दी। तो फिलहाल तो हम स्यामी देखण लाग रहे, कुचराना गांव में हम पहुंच गए हैं इसे मामले की पड़ताल करण खातर। तो फिलहाल जो है, वो जो माँ है जिसके ऊपर आरोप लाग रहे हैं, 14 साल के बच्चे की जो माँ है, वा जो है कुछ बताणा चाह रही है कि भाई, पूरा मामला की हकीकत के है। ये वो घर है भाई, जिसमें कि वो 14 साल के बच्चे की माँ, जिसके ऊपर आरोप लग रहे थे अक भाई, वा किसी और के गेल बात करे थी, फिलहाल वा म्हारा गेल है और पूछांगे भाई, आखिर पूरा मामला के है और कृष्ण जो कि इनके पति हैं, उनने इस ढाल के आरोप क्यां तै लाए। हाँ जी, राम राम जी। राम राम जी। तो वीडियो काफ़ी वायरल होगी जी और काफ़ी आरोप जो है आपके पति ने, भाई आपने अपने बेटे की पिटाई कर दी, 14 साल का बच्चा, और आप उनको है भी कृष्ण, भाई आप रात ने फोन पर बात करो थे किसी और के गेल। ये सब झूठ बोले जी, इसी कोई बात नहीं है। और तो घर तै काढण की साजिश रच रहे हैं। हाँ जी, 15 साल तै यही काम चल रहा है। कोर्ट कचहरी, थाने तहसील, ऐसा नहीं होगा, 6 महीने कदे लिकड़े होंगे थाने तहसील तै। अरे वे चौंके आले तो जी खड़े हाथ करेंगे, न्यू बोले, यू तो म्हारा समझ तै बाहर है। पिछली 7 तारीख ने जी छोरा उसका मामा का जा रहा था कि नतीजे आए पीछे, तो चार पंज जी जाके थाना में दरखास्त दे आए जी जाके, न्यू बोले, मेरा छोरा मार पीट के लखा दिया। कि उसका नाना छोरा ने जो ये थाना में लेके आ गया चौकी में। वो छोरा न्यू बोले, इसी तो कोई बात कोनी, मर्जी तै स्कूटरी पै आवां, मर्जी तै जावां, इसी तो और कुछ बातें कोनी, जाके माम घर आएंगे। फिर जी 14 तारीख की बात है कि ये तो 7 तारीख ने देखा था दरखास्त, 14 तारीख की बात है जी, मेरा देवर, मेरा आदमी और एक दो मेरे पितसरा के छोरे, वे रात ने जी 12:30 बजे कांध पै को कूद के आए जी। जड़ा दरवाजा के अंदर कुंडा नहीं था, कुंडे ही लगवाए हैं जी मैंने 20 दिन तक। अच्छा, इस मेन दरवाजे पे? ना जी, इसके अंदर, कमरा के अंदर ईब लगवाए हैं जी मैंने दरवाजे सारे। अच्छा, ये दरवाजे ही लगवाए? ईब लगवाए हैं जी मैंने। दरवाजा के अंदर नहीं था जी, मैंने डर गई जी मैं। हम तीनों माँ बेटा रहा हाँ, 3 साल तक तो जमा परमानेंट है। अच्छा, दो लड़के हैं आपके और आप? हाँ जी। कृष्ण कोन रहंदा आपका गेला? ना जी, 1 साल 9वां महीना की 28 तारीख तै जी। घर तै बाहर रहे है। और ये दरखास्त किसी ले रहे हो आप? कोर्ट के है जी ये कागज, जो केस चल रहा है, मौका पे भी चल रहा है, और जो खर्चा बन रहा है 3,500 रुपये जी, कदे खर्चा नहीं दिया जी, कदे बीती खर्चा नहीं दिया। समझौता कर लिया, पंचायत ले जा कोर्ट में, गांव में ले जा है, समझौता कर लिया जी। माम सीधा भोळा परिवार है जो यो केस उठा लिया। हाँ। नहीं, किस तरह की जिंदगी जी रहे हो आप, न्यू बताओ। आप यू एक इस कमरे का ताला लग रहा है, एक उसका ताला लग रहा है। हाँ जी, ताला लगा रखा जी। सिर्फ एक कमरा, एक रसोई, ये भी कोर्ट ने दुआए हैं। बहुत हालात, ना खर्चा, ना कोई पानी। मेरे आपकी दुरानी कित है? दुरानी जी दबा दी मार पीट के, बहुत अत्याचार करे। उसके भाई नहीं था जी, आगा पीछा को संभाल करण आला कोन था जी। वो इस पर अत्याचार करे, बांह भी तोड़ी मेरी दुरानी की, 3 साल रही है। और पानी, गरम पानी गेर दे, बिजली का हाथ लुआंदे जी। और आखिरी में जी वा काकड़ू तो बेच दी मेरी दुरानी आई थी जो, मैं तो मेरा बेच दी? बेचण ने के सामान है वो? हाँ जी, बेच दी। बुलाओ जी, ये देख लो भाई, जुल्म की सारी इंतहा पार कर रखी है। जो कृष्ण की बहू है, बहुत बड़े बड़े राज खोलण लग रही है। और जो दो भाई हैं, कृष्ण और उसका भाई, उनके ऊपर सीधे सीधे आरोप लावा कि भाई कृष्ण और उसका भाई ने मिलकर उसकी, जो उसका भाई की बहू है, उसको बेच दिया। और बेचण तै पहले टॉर्चर करया करदे उसके साथ। हाँ जी, बहुत ज्यादा टॉर्चर करे करदी, सब लोग देखे करदे जी, मारे पीट दे, बांह तोड़ दी उसकी। धन्नू भाई जी उसकी बेइज्जती कर दे, धन्नू भाई मारे पीट दे घर में, कदे उसते भी नहीं खर्चा दिया जी, कि मैं कहूँ कि मेरा ते नहीं दिया, उसते भी नहीं दिया। वही काम आपके गेल? हाँ जी, वही जी मेरा गेल है, वह दबा दी जी। मैं आप एक बात बताओ, आप तो न्यू कहो मेरे ती खर्चा कोनी दिया, स्यामी दिखाइए भाई, कितनी बढ़िया उसकी नस्ल की भैंस बंध रही है, इतना बढ़िया घर है, सारी चीजां की मौज है आपने। मेरा काम जी, मेरा मायके तो चल रहा सब कुछ है, मेरा घर के खर्चा दे रहे हैं, दो मेरे बच्चे हैं, लड़के हैं, और मैं हूँ, घर के खर्चा चला रहे हैं। मैं दूध वाली भैंस रखूँ, सब खर्चा, तूड़ी कुछ भी हो, खर्चा घर का मेरा, हरी बीमारी। आपका जो पति है वो क्या काम करे है? खेती बाड़ी करे है जी, फिर म्हारे तो जी खर्चा एक दाणा भी नी देंदा, गेहूं के दाणे भी, जमा कुछ भी नी खर्चा देंदा। बच्चां की कदे चप्पल लग नी ल्याके देई। बच्चां की पढ़ाई लिखाई, ट्यूशन का, घर का सब खर्चा मेरे घर के कर रहे हैं जी। घर का नी जमा कुछ भी खर्चा ल्याके देंदा। अर ना तो जी डॉक्टरां ने बड़न देंदा कि हम दवाई लेवां, ना म्हाने गाम में तो सामान लेण देंदा, ना किसे गेला बोलण देंदा जी, ना घर तै म्हाने बाहर लिकड़न देंदा। इतने भुंडे इल्जाम लावे जी, वो बहुत कसूते। कोई किसे ने कहेगा जी उसके गेला है, कोई कहेगी छेतरक्यां गेला है, कोई कहेगा कुचराणे गेला, कोई इसके भाई यार है जी, ना मेरे भाई ने बड़न देंदा उरे। जूत प लाई रहवे अर फोनां पे सरेआम धमकी देवे जी बजिंदर। तो इब यो जो कृष्ण है, कागज पत्र बनाए हांडे है, एमएलआर कटवा रखी है छोरे की, our new कह है कि भई लील गेर रखे हैं छोरा पीट पीट के आपने, जो 14 साल का आपका जो बड़ा लड़का है, उसको आपने जमा सुथरी ढाल पीट रख्या है, यो कहना है कृष्ण का। ना जी, साफ झूठ है जी। दोनूं भाई है, एक मेरा बड़ा बेटा 14 साल का है, छोटा बेटा मेरा 12वीं साल में चालू है। ये आपस में झगड़ा कर रहे थे जी, आपस में डंडी ले है कि जिनती ये नाली ले रहे थे ना, नाली समरसी नलका की, आपस में दोनुआं का झगड़ा हो जी, इसी कोई बात नहीं। इनकी मतलब है कि तंग करण का मतलब, या तो हम जी तै मारांगे कि मेरे घर के मेरे धोरे रहवे हैं, वो काम तो इनका होण कोनी पांदा कि उरा तै या कुकरे कुकरे बेइज्जती करके या दबाणी नहीं रहण देंदे उरा। इनका छोटा बेटा है, कैमरा पर ना दिखाइए भाई, वैसे बात करूंगा, आवाज इसमें रिकॉर्ड हो जाएगी। और कोई नहीं, अंदर रहियो, अंदर रह जाएगा, कोई नहीं, अंदर रहो बेटे। भाई, आवाज रिकॉर्ड कर लिए। हाँ बेटे, क्या नाम तेरा? अंकित। अंकित, न्यू बता बेटे, तेरे बाप में कमी है कि तेरी माँ में कमी है? मेरे बाप में। किस तरह की कमी है बेटे? और मेरी मम्मी ने पीटे है रोज दारू पी के, और धमकी देवे फोन में, मारूंगा तमने जान ते रात ने। अच्छा। शाम ने पीटे रोज आके। रोज रोज दारू पीवे है? रोज पीवे दारू। मतलब घरां कदे ऐसा भी दिन है कि बिना दारू पिए आया हो कदे? ना, रोज रात ने पी के आवे। तू कौन सी क्लास में पढ़े बेटे? फिफ्थ में। तो जब तेरे माँ की तेरे पिताजी की लड़ाई होवे है तो हटांदा कोनी तेरे पिताजी ने कि भई ना पापा ना पिटो? हटाऊं हूँ, उल्टे मारे है सब, मारे भी। अरे तेरा पापा न्यू कह है कि भई तेरा भाई पीट दिया तेरी माँ ने, इसमें सच्चाई के है? सच्चाई तो कोनी, मेरी और मेरे भाई की लड़ाई माची थी, मैंने डंडी मारी थी उसके। अच्छा, तेरी और तेरे भाई की लड़ाई माची थी। तेरी माँ ने कोनी पिट्या तेरा भाई? बस धमकाए धमकाए थे। अच्छा, चलो भाई, न्यू कहा करें, बच्चे भगवान की सूरत होवे हैं, भगवान का रूप होवे हैं। और जो छोटा बच्चा है, कै साल का है जी वो? 12वीं साल में चालू है जी। तो ये जो छोटा बच्चा है, you new कह कि भाई, भाई भाइयां में आपस में लड़ाई हुई थी, जिसको इनकी पत्नी, कृष्ण की जो घरआली है, इसका कहना है कि भाई, जो इनका पति है, वो छोरे को मोहरा बना के और जानबूझ के कोई ऐसी साजिश रच रहा है। साजिश रच रहे हैं जी, जान तै मारण की। हमने जमा खतरा है, रातां ने 12:30-1 बजे जी सरेआम कंधा पर कूद के आवे मन्ने मारण खातर। मेरी टूम थी जी, तीन चार टूम थी जो गला में छोटी छोटी पहरे करे है। अलमारी का ताला तोड़ के, इसका कुंडा ना था जी, मैं तो पड़ी दूर, मेरा मार का थप्पड़, मेरा हाथ में तो फोन खोस के जी, मैंने अगला दिन बाहर फोन पाया है। ताला तोड़ के जी सब कपास ले गया, सारा सामान उसकी बेबे का ले गया, चाकी, मोटर, इन्वर्टर, बुग्गी, बळद, सब कुछ बेबे का ले गया चढ़ा के जी। भाई, पूरा जो आंगण है तो हम देख सको हो, जो कृष्ण की जो घरआली है, इसका कहना है कि भाई आड़े इस आंगण में जो है चाकी है, गंडासे हैं और घर का कई सामान था, वो सारा का सारा अपनी बाहण का उसमें था। हाँ जी, बेबे का जी गाड़ी भर के ले गया, वो मेरे पे वीडियो भी है, सब कुछ लेके गया कि या उरे तै घर तै लिकड़ जे। मैं नहीं जांदी जी इस घर तै, इसकी न्यू चाहे तो या लिकड़ जे, बेशरम हो जाएगी, और नहीं तो या जी तै कोई कल्ली पैगी, सरेआम धमकी देवे जी बजिंदर। मेरा भाणजा, मेरा देवर, एफआईआर कट रही है जी, देखो जी मेरा देवर ने मेरे इसकी शिकायत भी कर रखी है आपने पुलिस को? हाँ जी, एफआईआर कट रही है जी। जो कृष्ण की जो घरआली जिसके ऊपर की बेटे को पीटण के आरोप हैं, जबकि कृष्ण की घरआली ने कृष्ण की और किस किस की शिकायत कर रखी जिसमें? शमशेर की। शमशेर की और कृष्ण की, या फिर जिनके द्वारा भी यह प्रताड़ित करी जाण लग रही है, उनकी जो एफआईआर है, वह इन्होंने कौन से थाना में कर रखी है जी? अलेवा थाना में जो है, ये एफआईआर कर रखी है। एफआईआर नंबर है 0111। इस नाम से एफआईआर आपकी हाथापाई होई जी, 112 ही बुला लिए जी। मेरा आदमी तो पीट छेत का मैंने बाहर बिक गया, तो मेरा देवर आया जी 11 बजे दारू पी के, हमने कुआड़ खोल दिए जी। मैं दोनूं मेरे बच्चे और मैं बेड पे लेट रहे जी, आंदे जी मेरी बांह पकड़ ली, न्यू बोल्या चाल बैठक में। मन्ने, मैं बोली मेरा हाथ ना लगाओ, मेरे तै दूर हट ले। तो मेरी बांह घीस के जी और दूर बैठक में ले गया। बैठक में जिसकी बाजू का बुड़का भर लिया, मन्ने छुटवा लिया जी, मन्ने फट देणी में ल्या दिया जी 112 धोरै फोन, और उसका आगे ला दिया जी मन्ने कुंडा, कुंडा लगा। क्या बात है? ये जी, ये एफआईआर कट रही जी, 2 ही साल होए हैं जी। अच्छा। ये 15 साल तै यूए काम कर रहे हैं जी मेरे गेल, ये आज तै नहीं कर रहे। तो 112 का भी जाके डॉक्टरी करवाया का भाई की झूठी, वे भी फंसवा दिए जी। न्यू बोले, मेरे भाई के चोट मारी है, रात नै आके बड़ गए, चाय पी के गए, इसी कोई बात नहीं थी जी, आके 112 ने धमकाए थे। मैं तो न्यू चाहूँ जी, मेरी गृहस्थी बसी रह जाए, कि मन्ने जीता मारने का खतरा है, ये मार भी सके हैं जी, धमकी देवे, ये मार भी सके हैं। आपके परिवार में और भी तो मेंबर हैं, आपकी ननद है और है, इनकी मदद क्यों नहीं लेंदे आप? वे नहीं जी, साथ उसका दे रहे, कदे मेरा झूठा फोन भी कोनी उठावे जी वे। ना फोन उठाते और पड़ोसियां कै बिक जाएंगे, फिर मेरा धोरै नहीं आवेंगे। हाँ, मेरा बेटा तो है, मेरी बहन की बहू है जो उसकी फोन दे रख्या था। वो रात नै 11-11, 12-12 बजे मैं कहंदी, गोलू रे किस गेल्यां बोलै बेटा? न्यू कहता किन्ने नहीं मम्मी, गाने चल रहे हैं टीवी में, मैं उनका गेल्यां बोलूं। मेरे साथ जी बहुत साजिश रच रहे हैं जीता मारने। किसने दे रख्या था लुकमा? उसकी बहन की बहू ने। किसने दे रख्या था? मेरा बेटा था 14 साल का जो उसतै। अच्छा। मेरे खिलाफ के कहंदे जी, तेरी मम्मी बोले नहीं, उल्टा जवाब दे कर, इसका कहे ना लागे कर, उल्टा मारे कर, कुछ भी कहे नहीं तेरी मम्मी। और मैं जी पढ़ाई लिखाई पे ट्यूशन लगांदी जी बराबर में, पढ़ाण लिखाण खातर। ईब छात्र जावे थे जी, वो काम कर रहे हैं जी, मेरा गेल्यां जो साथ जमा बेशर्मी पे उतर गए। न्यू कहे जी, इसका तो और आदमी पाया, फिर वो आदमी का नाम भी तो धर दियो जी, कौन आदमी पाया हो? इतनी बताने लगे तो फिर वो वो आदमी का भी तो नाम धरना चाहिए, यू आदमी पाया है, और हमने न्यू देखा है, कुछ तो सबूत चाहिए जी उस आदमी का। झूठी इज्जत उछालन लग रहे हैं जी, ये है जमा गंदे आदमी। कोई गांव में थी बैठना नहीं देंदा। 2 रुपया की इनकी जमा इज्जत नहीं है गांव में, के दो आदमी में खड़े हो जाएंगे। ना कोई निम्बर, ना कोई सरपंच, ना कोई इनका भाईचारा, जमा कुछ नहीं है जी इनका। इतने गंदा परिवार है तो बहुत ज्यादा। मेरा ठिकोड़ा जी कि मेरे बच्चे की जिंदगी खराब ना होवे, कि मेरी तो होगी। और चौकी आला ने जी वीडियो बना के ले गया लंबारी की भी, देखे न्यू की न्यू टूटी हुई पड़ी है जी मौका पे भी। और ये दरवाजे जी ठीक करवाए, ये भी तोड़ रखे उदन आए। ये जी 14 तारीख की बात है जी, दरखास्त गई चौकी नगूरा में जी, 10,000 रुपये दे के और न्यू बोले रफा दफा कर दियो यू केस। ये कृष्ण जो है चौकी थाने में लाण लग रहा है, वो घरां इन बालकां की पढ़ाई पे, बालकां के सुधार पे कोन लाई जा सकता? कोई एक पीसा भी नहीं देंदा जी घरां तो, 1 रुपया का भी। कदे बार त्योहार ने जी न्यू कोन लेके आओगा, सब्जी लेके आ जागा बार त्योहार ने। और जो मेरा घरां ते ल्याऊंगी, उसे मैं न्यू कहेगा, ले लिया कोई, मैं नहीं, मेरा पे तो बनता नहीं कुछ। और अपना तेरा घरां दा सुथरा काम चाह रहे हैं, न्यू चलाई जा। आपस का मन मुटाव क्यूकर थारा दूर हो जाए, गिले शिकवे दूर हो जाए तो ठीक ठाक बसा सको। हाँ जी, जमा मैं तो कुछ नहीं कर रही, मैं तो पहला भी कोनी कुछ कहूँ थी जी, भी नहीं कुछ। फिर न्यू बताओ जी, मैं घरां दा खर्चा लेके उसकी क्यूकर खड़ाऊँ सारा दिन? वो तो एक कुछ भी कोनी काम करदा। और जे कृष्ण अपनी गलती माने तो हम भी एक दूसरे के गिले शिकवे दूर करके सही ढाल बसा सको दोबारा। हाँ जी, जरूर। तैयार हो बसाण ने? हाँ जी, मैं तो मना नहीं कर रही जी, मैं तो तैयार हूँ जी। अगले कोनी देखदा नहीं जी, घर का नहीं मर रहा है, कजू है। कृष्ण ने 14 साल के बच्चे की जिस माँ के ऊपर पिटाई के आरोप लाए थे, उसने जो है कृष्ण की सच्चाई बताई है और कृष्ण और उसके भाई की जो बहू है, उसको किस तरह से गर्म पाणी के लिए यातनाएं दिया करदे। और इसका, कृष्ण की बहू का दावा है कि भाई आखिर में उस बहू को, यानी कि जो कृष्ण के भाई की बहू थी जो, उसको आखिर में बेच दिया। यू कहना है कृष्ण की बहू का। और भी कई सारे गंभीर आरोप लाए हैं। तो हमने के लागे है, कमेंट सेक्शन में जरूर लिख दियो, तो हमने कौन सही लागे है और कौन गलत लागे है। बाकी पुलिस प्रशासन तै हमारी अपील है, पूरा मामला का दूध का दूध और पानी का पानी करया जावे। कृष्ण की बहू जो है, उसका कहना है कि भाई आज भी मैं अपना घर ठीक ठाक बसाण ने तैयार हूँ, जब कृष्ण मानता हो तो। तो हमने के लागे है, कौन से की गलती है, कमेंट सेक्शन में जरूर लिख दियो। कर दो वीडियो ने शेयर। मैं हूँ थारा देसी पत्रकार धर्मू, कर दो भाई शेयर।